गणानाहन्त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमस्तवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणास्पदानुशृण्वन्नोदभिश्चेदसादनं श्रीमहागणाधिपतये नमः। प्रणो देवी सरस्वती वादेभिर्वाजनेपदे धेनामविद्येपदोः श्रीमहासरस्वत्यै नमः। ॐ वेदवादस्य वर्तने विश्वस्य बृहदः वेदायेऽध्यासदेः। ॐ श्रीवेदपुरुषाय नमः। सदाशिवसमारम्भा शङ्कराचार्यमध्यमाम् अस्मदाचार्यपर्यन्ता वन्दे गुरुपरम्पराः। अस्मद्गुरुभ्यो नमः। श्रीगुरुभ्यो नमः। हरिः ओम्। ॐ प्रातरग्निं प्रातरिन्द्रकं हवामहे प्रातर्मित्रावरुणा प्रातरश्विना प्रातर्भगं भूषणं ब्रह्मणस्पतिं प्रातस्वाममुतरुद्धकं हवेम प्रातच्छिदं भगमग्रकं हवेम वयं पुत्रपतिधैर्याविदत्ता आद्रश्चिध्यमन्यमानस्तरश्चिद्राजादिध्यं भगं वक्षेत्याः भगः प्रणेतर्भग सत्यराधो भगेमान्धयमुदवदन्नः भगः प्रणोजनयगो विरश्वैर्भगवनविन्नवन्दस्यामः उदे धाने भगवन्तस्यामो